और मोर फिल्म कर गीत जेका हम सुनाई जाती आपने मन कर प्यारा दुलारा भाई लगिन आपने मन जितना है सब नाचू रिजरांग करू, क्योंकि हमरे कर film I love you करके गीत है जेका हम सुनाई जाती। अपने मन सुमन गुप्ता संगे गाती स्वर कंठ से सुना मैं मीठा स्वर कंठ से, क्या बात। और अगर जो भी अगर बाकी है नितेश के पिक्चर नहीं देखे हैं तो जाकर देख सकते हैं, बहुत अच्छा फिल्म है। सौभाग्यवती भव, वाह क्या बात है। ईश्वर करे जल्दी पल्दी आपको वर मिल जाए और हमको सुंदर स्वर मिल जाए। डीजे गूंज हर बाबू बढ़िया से एगो कट पेस्ट लावे रील लगे ना एगो कट पेस्ट। अरे दिल हुलक डुबा, अरे दिल हुलक डुबा रे तोर नैना करबा दिल में चुभा। एकदम खतरा ना डांस चाहिए। कर। नाचने वाला के लिए बार जोरदार ताली। कैमरामैन से आग्रह है कि हमारे भाई मन जो नाचत है, मातो बाबू एक बार भाई मन कचरा वाला नाचत है, एक बार कैमरा लेके चल जाओ। और जो भाई मन नाचत है वो मन के अगर लेवा होले बहुत मजा लगे। बहुत बहुत धन्यवाद। एक बार चल जाओ महतो बाबू, भाई मन के सामने से ले लो, बड़ा बढ़िया लगे। दशरथ पहन की तरफ से 50 रुपए वाह का पुरस्कार। क्या बात है। और महतो बाबू कैमरामैन पूरा फोकस कर रहे हैं तो इनमें हाँ कचरा वाला नाचे का हाथ उठा के ऊपर है, ओए हाथ उठा के ठीक है फोकस कीजिए क्योंकि आज के हीरो वही लोग हैं। हाँ क्या हमारे दीपक भाई, क्या कैमरामैन फोकस कीजिए उधर। क्या बात बोल दी सुमन जी। I love you. Ready 1 1।